प्रणाम बा आप सबके। सब भोजपुरिया सुने वाला जाने वाला के हम गोड़ छुके गोड़ लगतानी। आप सबके बीच में एक बार फिर से हम अपन एगो कविता लेके आइल बनी। वो कविता के शीर्षक बा चुनाव। अभी चुनाव के मौसम बा, यूपी में भी चुनाव बा और बिहार में भी मुखियाई के चुनाव बा। तो चुनाव एगो महापर्व होला। तो चुनाव के जौन नज़ारा होला बहुत ही खूबसूरत होला और वही पर हम एगो कविता लिखल बनी आप सबके सुनाओ तनी। अपन अच्छा लगी तो हमके आशीर्वाद दी और खूब सारा ये वीडियो के रुआ शेयर करी और हम पे अपन आशीर्वाद बनाई। तो सुनाओ तनी। आइल प्रधानी के चुनाव, हर्षित भइल मोर गाँव। जब भी चुनाव आवेला तो चुनाव एगो महापर्व हो। तो पूरा गाँव में पूरा उल्लास हो जाला, सब खुश रहेला। खाए पिए के भी इंतजाम वही तरीका के होला चुनाव में। तो वही पे बा कि आइल प्रधानी के चुनाव, हर्षित भइल मोर गाँव। जे कबो पूछत ना रहे हाल, उआ के धरे लागल पाँव। गली गली में गूंजे लागल डीजे पर प्रत्याशी लोग के नाव। चुनाव में खूब धूम धड़ाका होला, डीजे भी बाजेला। तो वही पे बा कि गली गली में गूंजे लागल डीजे पर प्रत्याशी लोग के नाव। अगला लाइन बा, विकास के बात ई बतैहन। ध्यान देवे वाली बात बिया। विकास के बात ई बतियई है, बकरी के ऊँट ई बतई है। विकास के बात ई बतियई है, बकरी के ऊँट ई बतई है। जेकर नइखे 3-13 के पाता, जेकर नइखे 3-13 के पाता, वह 19 के पहाड़ा पढ़ई है। विकास के बात ई बतियई है, बकरी के ऊँट ई बतई हैं। जेकरा नइखे 3-13 के पाता, वह 19 के पहाड़ा पढ़ई हैं। ये सब जानता चुनाव में बहुत वादा होला। कई के वादा देले धोखा, कई के वादा देले धोखा। खिया के दारू मुर्गा लिट्टी चोखा। तोहरा के आपन भूतवा दे के खुदे बन जिहे सोखा। कई के वादा देले धोखा, खिया के दारू मुर्गा लिट्टी चोखा। तोहरा के आपन भूतवा दे के खुदे बन जिहे सोखा। आगे बा कि पेन के कुर्ता लमकी गमछा, पेन के कुर्ता लमकी गमछा। आगे चलस 4 गो चमचा। हर नेता प्रेता जे भी होला ओकर आगा पीछा चमचा के तो बातें नहीं के कहे के, वही लोग के ऊपर बा कि पेन के कुर्ता लमकी गमछा। आगे चलस 4 गो चमचा। सबसे पहले दौड़ के द्वार पर देत बाड़े पर्चा। प्रत्याशी अभी पीछे बाड़न, तबले चमचा लो आगे आगे दौड़ दौड़ के जौन प्रत्याशी के चुनाव चिन्ह के बैलेट होला, पेपर होला, जो भी कुछ होला देला लो। आगे का बा, प्रधान बन गिला के बाद से तो लोग आवत नहीं खे। जब चुनाव आवता तो प्रधान जी लोग वो अपना चक्कर में पड़ता, फिर से इलेक्शन लड़े खातिर, वोट मांगे खातिर। तो वही पे बा, मरले पुरनको प्रधान जी झांकी, मरले पुरनको प्रधान जी झांकी। हेल के आइल बाड़े पाकी। अब विकास वही तरह के हो कैले बड़न, तो हेल के तो पाकी आ वहीं के पड़ी। तो मरले पुरनको प्रधान जी झांकी, हेल के आइल बाड़े पाकी। हेलले पाकी उहमे जहवा, हेलले पाकी उहमे जहवा। खड़ैजा नाली के पैसा उठल, बाकी काम बाटे बाकी। हेलले पाकी उहमे जहवा, खड़ैजा नाली के पैसा उठल, बाकी काम बाटे अभी बाकी। आगे बा, काम के पैसा तो उठ जाता, बाकी काम बाकी रहता। सिर्फ काम कागज़ पे होता। वो जब प्रधान जी खड़ैचा नाली के पैसा उठा के काम नहीं करे लो, जे पाकी हेलिकाइल बड़न। आगे के लाइन बा, जीतले चुनाव बनले प्रधान, चले लगले सीना तान। जीतले चुनाव बनले प्रधान, चले लगले सीना तान। विकास के बात पर से उतरल ध्यान। गांव में रहे टूटल फूटल, शहर में बने लागल मकान। प्रधान बन गिला के बाद जौन बात बा वो कैसे बा कि जीतले चुनाव बनले प्रधान, चले लगले सीना तान। विकास के बात पर से उतरल ध्यान।
गांव में रहे टूटल फूटल, शहर में बने लागल मकान। असही 5 साल ओराला, गांव के दासा बिगड़ल जाला। असही 5 साल ओराला, गांव के दासा बिगड़ल जाला। छपलस औरी अनहरिया, खणैचा सड़क भइल नाला। मतलब चुनाव जीत गया के बाद विकास पर से ध्यान उतर जाता। ओकरा बाद से असही 5 साल बीतता, गांव के जौन परिस्थिति बिया उहे बिया। तो वही पे बा कि असही 5 साल ओराला, गांव के दासा बिगड़ल जाला। छपलस औरी अनहरिया, खड़ंजा सड़क भइल नाला। घाव आगे बा, गांव के भाग नाही खिलले, नौका प्रधान सबके गुरु मिलले। जौन हमनी के सोच के अपन आदमी चुनाव करता प्रधान के कि ई प्रधान जी मुखिया जी अच्छा मिलिहन, उ सबके गुरु मिल जाता। वही पे बा कि गांव के भाग नाही खिलले, नौका प्रधान सबके गुरु मिलले। बाटे छोटी मुकी पेट, बाकी बड़ बड़ चीज लिलले। जेकरा पे विश्वास कइल जाता उहे धोखा दे जाता। यही तरह के बात बा। गांव के दशा उहे बनल बा। बाकी अब कहे के भाव बा, अब की देवे के बाद ध्यान, होखे ना 5 साल जियान। कहे के बा कि अब की देवे के बाद ध्यान, होखे ना 5 साल जियान। चुने के बा जोर लगा के, युवा पढ़ल लिखल प्रधान। बाटे संतोष के निहोरा, जाए ना समय अब नुकसान, जाए ना समय अब नुकसान। अगर ये वीडियो अच्छा लगी तो अधिक से अधिक जोर लगा के शेयर करी और अपन आशीर्वाद दी। लाइक करी, कमेंट करी। ये कविता कैसन लागल जरूर बताई। धन्यवाद।